जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, गुरुवार के सुबह के समय अउ मोर जेन हे पूजा पाठ सुबह से जेन हे हो गए हे। अगहन गुरुवार के आखिरी दिन जेन गुरुवार रहिस हवय ओखर, तो अभी जेन हे मैं है ना चूल्हा ला जला लिए हवं, अउ काबर कि ठंड भी लगत हवय, अउ मोर काम बुता जेन हे हो जाथे ना पूजा पाठ के, तो मैं सीधा जेन हे किचन में आथव, तो हाथ ह ठंडा लगत हे, पैर भी ठंडा लगत हे संगवारी हो, तो थोड़ा से मैं जेन हे आँच ले लेथव, अउ ओखर बाद फिर मैं ह जेन ना एक टीन पानी ला जेन हे चढ़ा देथव। बाबू मन भी जाही, बाबू मन के जेन हे परीक्षा शुरू हो गए हवय मोर बड़े बाबू के। तो ये देखव आप मन ह, ओकर बाद फिर मैं ह जेन हे सब्जी ला ए जगह काट लेथव। अउ माँ ह बनावत हेवय चीला संगवारी हो, चीला अउ रोटी आधा आधा जेन हे दुनों ला बना देथे। तो जेन ला चीला खाए के मन रहिथे वो चीला खाथे, अउ रोटी खाए के मन रहिथे तेन ह रोटी खा लेथे। अउ ये जगह मैं ह ना चूल्हा ला जला के जेन हे सब्जी ला बना देथव, तो बढ़िया आसानी हो जाथे दोनों झन के काम म। तो मैं पानी ला जेन हे निकाल लेथव, अउ ओखर बाद फिर सब्जी ला जेन हे काट काट के एमा जेन हे रखिहव। तो ये देखव, ये वाले टीन म जेन हे मैं चावल बनाथव, अउ ओमा जेन हे ना नहाए बर पानी गरम कर देथव। माँ ह भी हमेशा गरम पानी से ही नहाथे, पैर के प्रॉब्लम हे एखर वजह से, आप मन जानत हो संगवारी हो, बहुत ज़्यादा जेन हवय परेशानी झेले ल पड़ जाथे। अगर हम अपन शरीर ला जेन हवय अच्छा से नहीं रखबोन तो काम बूता म भी दिक्कत आथे। तो पानी ला रख के ही मैं ह जेन हे ना सब्जी ला काट काट के ऐसे ही डाल देथव। ये देखव आप मन ह, अउ जेन भी ओमा मिट्टी रहिथे वो मन ह भीग जाथे हमर काटत ले, अउ अच्छा से साफ सुथरा जेन हे सब्जी ह धो के निकलथे। तो हंसिया से ही मैं ह काटत हव संगवारी हो। ओखर बाद जेन हवय फूल गोभी ला भी काट लेथव। तो चेक करके ही मैं ह एदे डालत हव, काबर कि छोटे छोटे हरा वाले जेन कीड़ा रहिथे तो मन भी भिनक जथे। तो देख के ही हमला जेन हवय काटना चाहिए। अउ अगर हमन पानी में डालत रहिथन ना, तो पानी म जेन हवय हरा वाले जेन कीड़ा एक आध ठो अगर हमला नहीं दिखय, वो पानी में तैर के निकल जथे। तो हमला कम से कम 5-10 मिनट तक तो पानी म बढ़िया से एला गोभी ला जेन हे डाल के रखना चाही, ताकि देख के हमन निकालथन तो भी निकल जाए। अगर पानी में जाथे ना तो उफल जाथे ओहा, एखर वजह से मैं ह पानी में जेन हे डाल के एदे ऐसे ही काटथव मैं ह। तो देखा संगवारी हो, हमर मन के जेन काम हे ना, फटाफट से कैसे होथे, आप मन ला बतात हव मैं ह। अगर हमन ह एक अलगहा चूल्हा जलात हन, शहर के मन तो दो दो तीन तीन ठक जेन हे चूल्हा जलाथे गैस में, लेकिन हमन मन जेन हे एक ठो चूल्हा में ही अपन काम ला जेन हे कैसे निकालथन। तो ए प्रकार से जेन हे अगर हमन चावल धो के अंधना ला रख देथन, अउ अंधना ला रख के फिर हमन अगर सब्जी के तैयारी करथन, तो सब्जी के कटत ले बढ़िया से सबके पीसत ले जेन हे हमर अंधन आ जाथे, अउ ओखर बाद फिर चावल हमर बढ़िया से बन जाथे। तो सब्जी के लिए भी हमन ला आसानी से समय मिल जाथे, अउ चावल जेन हे पक जाथे। तो हमन ला जेन हे समय के बचत भी हो जाथे, अउ एक साथ हमला सबला करे के टाइम नहीं मिला संगवारी हो, एखर वजह से जेन हे हमन ह यही प्रकार से जेन हे अपन मैं बूता ला करथव। तो वही तरफ मोर जेन हे पानी भी गरम हो जाथे, अउ एदे सब्जी भी बढ़िया से पउला गए, अउ ओखर बाद फिर मैं ह पानी गरम हो जाही तो तो सब्जी हमर बढ़िया से पउला गे संगवारी हो। ओखर बाद फिर मैं ह टमाटर ला धो लिए हव, टमाटर ला धो के फिर मैं ह एहू ला बढ़िया से काट लेथव। सब्जी के तैयारी जेन हवय आसानी हो जाथे ऐसे ही काटना। तो ये देखा, हंसिया से ही मैं ह टमाटर ला छोटे छोटे पीस में जेन हे काट लेथव, अउ सबला जेन हे बढ़िया से काटे के बाद फिर सब्जी ला आप मन ला बना के दिखावत हव। ओखर बाद ये देखो, टाइम हो गे रिहिस, एखर कारण जेन हे मैं ह बस आप मन ला थोड़ा से ही गोभी आलू के सब्जी ला दिखा संगवारी हो, खाना वाना जेन हे बन गे कंप्लीट, अउ बाबू मन ह जेन हे बड़े ह गए हे स्कूल, अउ छोटे हे नहीं गए हे स्कूल, काबर कि तबीयत जेन हे ठीक नहीं लगत हे इसे करके। तो चला फिर आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ बंदर जेन हे बहुत ज़्यादा आए हवय हमर बाड़ी में, पूरा उधम मचा दिए हे, आप मन देख सकथव। अउ रामफल फले हवय ऊपर में, ये देखो आप मन ला दिखात हव मैं। ये दे देखो, फले हे ना, बड़े बड़े हो गए हवय। अउ वो दे अउ फले हे, अउ ये किनारे में आए बंदर मन हे। अउ पूरा राहेर ला तोड़ दिए। फले तो अच्छा है। ये देखो, लेकिन पूरा खा दिए। ये देखो, पूरा तोड़ दिए। तो संगवारी हो, हमर घर के जेन हे काम बुता तो हो गए हवय। बाबू मन चल दिस स्कूल, माँ घलो चल दिस स्कूल, अउ मैं जेन हे ना धूप लेवत हव, आंगन में बैठी हव, ये देखव आप मन ह। तो चलो फिर खाना वाना तो कंप्लीट बन गए हे, बस मैं अब जेन हे अपन दूसरा काम जेन हे करिहौं। तो चलो संगवारी हो, मैं ह जेन हे शाम कन के चाय वाय बनाहूँ, अउ चाय बनाए के बाद म फिर जेन हवय कुछ बाबू मन बर जेन हवय बना देथव ऐसे करके। तो ये हरे आप मन देख सकथव चावल के भात के बना रहे हव मुरकू, लाई बरी बोलथे एला, मुरकू भी बोल सकथव आप मन ह। तो यही ला जेन हे फ्राई कर देथव, तो चाय के साथ में जेन हे मन ह खा लिही ऐसे करके। तो तेल में मैं चेक करके डाल देथव, तो देखा बहुत अच्छा से जेन हवय फ्राई होवत हवय। अउ एकर स्वाद जेन हे ना बहुत अच्छा लगथे। अउ हमर भात मन ह, चावल मन ह वेस्ट भी नहीं होवय, खा लेथे। हमर यहाँ तो हमर बाबू मन ह खा लेथे संगवारी हो, आपके यहाँ खाथे कि नहीं खाथे, मोला कमेंट करके जरूर बताओ। तो अगर हमर घर में भात बच जथे ज़्यादा से या मेहमान मन आ जाथे ना, तो ए प्रकार से जेन हे मैं लाई बरी बना देथव। अउ लाई बरी ला जेन हवय ना चाय के साथ में, अउ वैसे भी नमकीन रहिथे ना, तो बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो देख सकथव आप मन ह। चलो फिर सबला बढ़िया से मैं ह फ्राई कर लेथव, ओखर बाद फिर आप मन ला जेन हे दिखावत हव। तो ये देखा संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे हमर लाई बरी ह फ्राई हो गए हेवय, बहुत ही कुरकुरा। तो चलो फिर ये मन ला मैं चाय अउ ये लाई बरी दे देथव। कि खाना बनाहूँ संगवारी हो। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके मोला जरूर बताहा। अच्छा लगी तो प्लीज़ चैनल ला मोर सब्सक्राइब कर दिहा, लाइक कर दिहा, शेयर कर दिहा। तो चला फिर मैं जात हूँ पूजा करेला। तो मिलबो एक अच्छा से वीडियो, अच्छा से रेसिपी, अच्छा से व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।